Bertula Press Club Chasalo Kaisa Bufang Kaimani Pandaklai Jaka Shamang Batango Manjaka Odishani Fainai Tongkhor Kaham Purung Kerung Narayan Das Bohakotor ni Kebangma Hastewono Beraika Beraiman Yagolo Bufang Kaimani Shamang Batango Kerungka O Pandawo Manjaka Press Club ni Kebangma Koktumnai Rogno Khobui Kubune Adong Sham Tongkhorna Hamserina Bagoino Kebangma Khalaibe Bufang Kainani Nanga Khone Shaka আমি আজ ত্রিপুরা আসছে আর দেশের একটু एकता और सुस्थता की बार्ता नहीं आसছে আমাকে बचपन एक कथा एक तो साधु बोले थे कि अच्छा काम करने से प्रारब्ध खंडन होती है, अच्छा काम करने से प्रारब्ध खंडन होती है। तो उनर जो वाणीटा हमार मतलब दिमाग में और मतलब काज में हम आज लगा के देखा रहे हैं। और ये हमारा जो अभियान है उसमें हमने कुछ नाम का प्रचार प्रसार नहीं किया, सिर्फ काम का प्रचार प्रसार किया है। और इस काम के वजह से हमने 25 प्रदेश से आज तो 50,000 किलोमीटर के आसपास हम घूमते घूमते आ रही है अवेयरनेस देश में पौधा कर रहे हैं। और साथ में हम ये तुलसी का बीज लाए, तुलसी का बीज लेके इसको घर घर में तुलसी रानी का पौधा लगाइए। ये बीज आप लेके घर में थोड़ा मिट्टी में डालिए और उसे जब पौधा निकलेगा तो सबसे ज़्यादा खुशी बच्चे लोग को और उनका मतलब मन में एक मतलब अवेयरनेस आएगा कि हमारे घर में हम मतलब पौधा पैदा करते हैं। तो ये हर घर में तुलसी रानी का पौधा होना चाहिए। বৃক্ষরোপণের মূল উদ্দেশ্য হচ্ছে সবুজে পরিণত করা দেশকে। আমরা এখানে উড়িষ্যা থেকে আসলেন সত্যনারায়ণ দাস মহাশয়। কেন আসলেন? উনি সারা ভারতবর্ষ ঘুরছেন, গাছ লাগাচ্ছেন, গাছ লাগাতে মানুষকে অনুপ্রাণিত করছেন। এই গাছ লাগানোটা মহৎ কাজ। এখন পরিবেশ নষ্ট হয়ে যাচ্ছে, গরম বাড়ছে, গ্লোবাল ওয়ার্মিং এর কথা বলছে বড় বড় জায়গাতে বড় বড় নেতারা, কিন্তু গাছ লাগানোর কথা কেউ বলছে না। এটা সবচেয়ে বিপদের দিন আসছে আগামী দিনে। আমাদের এখন প্রতি বছর বর্ষাকালীন সময়ে আমাদের গাছ লাগানো দরকার, প্রত্যেককে ইনভলভ করে গাছ লাগানো দরকার। এটা খুবই গুরুত্বপূর্ণ কাজ এখনকার সময়ে। আমি এই সত্যনারায়ণ বাবুর এই কাজকে আমি অন্তর থেকে প্রশংসা করছি এবং আরো অনেক দিন ধরে উনি এই কাজটা সারা দেশে করে যান।